Assalamualaikum dear students of class 7th. मैं तव्हांजो टीचर मुश्ताक अहमद, सब्जेक्ट टीचर सिंधी NMT वेरिया फाउंडेशन कॉलेज नौशहर फिरोज़ का। डियर स्टूडेंट्स, अॼु असां बुक पेज नंबर 27 ते एक्सरसाइज पे हेठियां जुमला दुरुस्त करियो। त डियर स्टूडेंट्स, हेठियां जुमला दुरुस्त करण में असांजा 4 जुमला आहिनि जेके ग़लति लिखियल आहिनि ऐं उन्हनि खे असां सही करे लिखंदासीं। जुमलो नंबर 1 आहे हासिल करण फ़ाइदा आहिनि इल्म सां। नंबर 2 जा माण्हू हुनरमंद आहिनि सिंध। नंबर 3 शाइर वॾो हो जो शाह अब्दुल लतीफ़ सिंध। नंबर 4 हो कायदे आज़म पाकिस्तान जो बानी। डियर स्टूडेंट्स, ही जुमला आहिनि जिन जी अरेंजमेंट ग़लति ॾिनल आहे ऐं असां उन्हनि खे वरी दुरुस्त करे लिखंदासीं। हाणे अचो त हिकु हिकु करे दुरुस्त करे लिखूं। नंबर 1 थींदो इल्मु हासिल करण सां फ़ाइदा आहिनि। इल्मु हासिल करण सां फ़ाइदा आहिनि। जुमिलो नंबर 2 आहे जा माण्हू हुनरमंद आहिनि सिंध। इन खे दुरुस्त करे असां लिखंदासीं सिंध जा माण्हू हुनरमंद आहिनि। नंबर 3 आहे शाइर वॾो हो जो शाह अब्दुल लतीफ़ सिंध। इन खे दुरुस्त करे असां हीअं लिखंदासीं त शाह अब्दुल लतीफ़ सिंध जो वॾो शाइर हो। शाह अब्दुल लतीफ़ सिंध जो वॾो शाइर हुयो। उन खां पोइ हो कायदे आज़म बानी पाकिस्तान जो। इन खे असां दुरुस्त हीअं करे लिखंदासीं त पाकिस्तान जो। इन खे असां दुरुस्त हीअं करे लिखंदासीं त कायदे आज़म पाकिस्तान जो बानी हो। ओके डियर स्टूडेंट्स, ही हुआ असांजा बुक पेज नंबर 27 ते एक्सरसाइज बे में हेठियां जुमला दुरुस्त करियो। जेके पहिरें मां तव्हांखे ग़लति जुमला जेके बुक में लिखियल आहिनि बुक पेज नंबर 27 ते उहे लिखी ऐं पढ़ी ॿुधाया। उन खां पोइ तव्हांखे हर हिकु जुमिलो दुरुस्त करे ॿुधायो। ऐं डियर स्टूडेंट्स, अॼु जो असांजो लेक्चर हिते पूरो थिए थो ऐं ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, अल्लाह हाफ़िज़।